ક્લીન સુરત ફિટ સુરત અંતર્ગત ભવ્ય માનવ સાંકળ બનાવવામાં આવી હતી જેમાં નંદુબા ઇંગ્લિશ એકેડેમી શાળાના 1000 થી પણ વધુ વિદ્યાર્થીઓએ ભાગ લીધો હતો સુરત ચર્મા વેલી સવારે ભવ્ય માનવ સાંકળ સજાવવામાં આવી હતી ક્લીન સુરત ફિટ સુરત ફિટ ઇન્ડિયા સેફ સુરત થીમ ઉપર આ આયોજન યોજવામાં આવ્યું હતું જેમાં ડીસી પટેલ નવનિમાન એજ્યુકેશન કેમ્પસ સીબી પટેલ સ્પોર્ટ્સ કેમ્પસ સંચાલિત નંદુબા ઇંગ્લિશ એકેડેમી શાળાના 1000 થી પણ વધુ વિદ્યાર્થીઓએ આ માનવ સાંકળનો ભાગ બન્યા હતા નંદુભાઈ ઇંગ્લિશ એકેડેમી શાળાના આચાર્ય મોનિકા શર્માએ જણાવ્યું હતું કે આ માનવ સાંકળ બનાવવામાં જે આવી છે જેમાં હજારો વિદ્યાર્થીઓ અને લોકો જોડાયા છે જેમાં અમારી સ્કૂલના એક હજારથી પણ વધુ વિદ્યાર્થીઓએ ભાગ બન્યા છે જેની મને ઘણી ખુશી છે ક્લીન સુરત ફિટ ઇન્ડિયા પ્રમોશનમાં પણ અમે ભાગ બન્યા છે આવા કાર્યક્રમો થકી વિદ્યાર્થીઓમાં અલગ અલગ વસ્તુઓ પ્રત્યે જાગૃતિ આવે છે આ સમયે પ્રેસિડેન્ટ પંકજભાઈ ગીજભાઈ પટેલે વિદ્યાર્થીઓનો ઉત્સાહ વધાર્યો હતો नमस्ते एंड वेरी गुड मॉर्निंग मैं डॉक्टर मोनिका शर्मा प्रिंसिपल ऑफ नंदुबा इंग्लिश एकेडमी दैट इज एसोसिएट विद डीसी पटेल पटेल एजुकेशन कैंपस और सीवी पटेल ग्रुप आज हम यहाँ पे एक हज़ार बच्चों के साथ में एकत्रित हुए हैं जो कि स्वच्छ भारत अभियान के तहत चलाया जा रहा है और फिट इंडिया मूवमेंट को भी हम प्रमोशन दे रहे हैं तो ये बड़े खुशी की बात है कि एस एम सी और गवर्नमेंट ऑफ गुजरात और गवर्नमेंट ऑफ इंडिया के से के द्वारा ये सब मूवमेंट चलाए जाते हैं इसमें बच्चों में एक अवेयरनेस पैदा होती है ताकि स्वच्छ भारत को आगे बढ़ा सकते हैं और स्वच्छता का क्या इंपॉर्टेंस है ये संदेश को आगे लेके जाते हैं हमारे प्रेसिडेंट सर पंकज भाई गिजू भाई पटेल सर ने भी बच्चों को यहाँ पे आके उत्साहित करा है और उनकी तरफ से ये मैसेज है कि अगर बच्चे फिट रहेंगे तो आगे बढ़ेंगे उसके लिए क्लिननेस और हाइजीन बहुत इंपॉर्टेंट है पोल्यूशन कम होगा बच्चे ऑक्सीजन ज़्यादा ले पाएंगे एक सस्टेनेबल डेवलपमेंट की तरफ हम लोग ग्रेजुअली आगे बढ़ रहे हैं तो इस आ, एक बड़े उद्देश्य में हर संघवी जी और सी आर पाटिल जी सर की तरफ से जो ये मुहिम चलाई जा रही है जो कि हमारे पीएम मोदी ने इसको बहुत आगे प्रमोशन दे रहे हैं उसको बढ़ाने के लिए और उसको प्रोत्साहन देने के लिए आज हम इसका हिस्सा बने हैं और हम चाहते हैं कि जागरूकता देश से निकल के संपूर्ण जगह पर पूरे विश्व में जाए ताकि वसुधम कुटुम्बकम का जो हमारा उद्देश्य है वो फैले और स्वच्छ भारत ग्रीन इंडिया और फिट इंडिया का जो उद्देश्य है वो आगे बढ़ता रहे और हम इस तरह प्रगति करते रहें